जानदे ओ, में गलाना चांह्दी आं कि में जानदी आं कि तुसां चों केई लोकां दी जिंदगी च घाव देने आह्लियां चीजां होए करदियां न। तुसां च हताशा ऐ, तुसां च उम्मीद कन्नै इच्छावां हन, पर में बस तुं'दा जोश बधाना चांह्दी आं कि प्रभु ही तुं'दा जवाब हन। शायद तुआकी मसूस होए कि तुसां प्रभु तो नाराज ओ, कि'यां कि तुसां उन्हां तो कुछ मंगेआ हा, कुसै चीज आस्तै प्रार्थना कीती ही, पर ओह् पूरी निं होई। पर जानदे ओ, प्रभु दी योजना म्हेशा साढ़ी योजना निं होंदी, कन्नै उं'दे तरीके साढ़े तरीके निं होंदे, कन्नै उं'दा वक्त साढ़े वक्त जेहा निं होंदा। कन्नै में बस चांह्दी आं, मिगी बस लग्गेआ कि तुआकी असल च उत्साहत करां कि प्रभु कन्नै उं'दे वचन ही तुं'दा जवाब हन। इत्थै गल्ल प्रभु तो मदद मंगने दी नेईं ऐ, इत्थै वचनां गी सिक्खने दी ऐ। कि'यां कि जे तुस प्रभु दे वचनां गी नेईं जानदे, तां प्रभु दे तरीकें गी कि'यां समझगे? कन्नै यीशु गलांदे हन, "में रस्ता हां, सच ऐ, कन्नै जिंदगी बी। परम प्यो तक मेरे जरिए पुज्जी सकदे ओ।" कन्नै 35 सालां तक मिगी पता लग्गेआ कि प्रभु दे वचनां दा निश्ठा कन्नै अध्ययन करियै पवित्र कताब च तुं'दी हर परेशानी दा हल ऐ। कन्नै में दस्सी सकदी आं, उस च तुं'दी हर इक समस्या दा जवाब ऐ। कन्नै में दस्सी सकनी आं, चाहे तुं'दे जीवन च कुछ बी चले दा होए, प्रभु दी आज्ञा पालन ही जवाब ऐ। तुं'दी हर समस्या गी एकदम स्हेई करन दा, प्रभु दी आज्ञा दा पालन तुं'दी हर समस्या गी स्हेई करन दा तरीका ऐ। प्रभु तुआकी कुछ बी करने गी निं गलांगे। अपने वचनां च ना ही तुं'दे मनै च पांदे हन कि करो जां नेईं करो। जेह्ड़ा तुं'दे आस्तै श्रेष्ठ तां नेईं होंग, तां में बस तुसां कन्नै विनती करे करदी आं कि हार निं मन्नो, अग्गें बधदे र'वो। प्रभु गी तुं'दे घावां गी खरे करने दो, कन्नै बधदे होए इक परिपक्व मसीह धर्मी बनो, जेहा जेहा प्रभु चांह्दे हन। कदें-कदार साकी अपनी जरूरत कन्नै मंगां गी अपने दमाग तो कड्ढी देना चाहिदा ऐ, कन्नै साकी प्रभु तो पुच्छना चाहिदा ऐ कि कुसै होर आस्तै असां केह् करी सकदे हन। में मनदी आं कि दूजे लोकां तक पुज्जना बी अपनी जिंदगी च चंगाई लेआने दा इक हिस्सा ऐ, जिस तो तुस बेहतर बनी सकदे होन। कन्नै केह् कोई गलांगा हुन इत्थै बैठेआं च आमीन? तां में ताकत दे विचारां दी इस श्रृंखला गी पूरे हफ्ते तो सखाए दी आं। एह् ऐ मेरी कताब ताकत विचारां तो। एह् बस सखांदी ऐ कि लोकां गी कि'यां सोचना ऐ। में इक होर कताब बी लिखी ऐ, कन्नै नांऽ ऐ दमाग दी रणनीति। 15 साल पैह्ले जेह्ड़ी लोकां गी सोचना सखांदी ऐ, मेरी एह् कताब 12 अलग खास क्षेत्रां च जंदी ऐ। कन्नै एह् कताब दमाग दी रणनीति तो जरा जेही अलग ऐ। इस च गल्लां बारै मकसद कन्नै सोचने आस्तै गलांदी आं, उस च सोच 70 दी गल्ल गलांदी आं। कन्नै असल च रोज वक्त निकालने दी बी, जेह्ड़ा सवेरे बी होई सकदा ऐ। मेरी राय च सवेरे सब तो बधिया होंदा ऐ, कि'यां कि इस कन्नै तुं'दा दिन स्हेई शुरू होंदा ऐ। पर दिन दा कोई बी बेल्ला एह् होई सकदा ऐ। बेही के मकसद आह्लियां गल्लां सोचने आस्तै वक्त कड्ढो, अपने दमाग गी नमां बनाओ, प्रभु दे वचन गी अपने चेतन कन्नै अवचेतन च जान देओ, जिस कन्नै सोचने दा एह् नमां तरीका आदत बनी जाए कि जीवन च कुछ होन लग्गे, तां तुं'दी प्रतिक्रिया इकदम बक्ख तरीके दी होई जांग। जि'यां कि पिछली राती अपनी शक्ति विचारां गी सोचने कन्नै जोर तो गलाने दी प्रैक्टिस करो, जेह्ड़ा तुं'दा हिस्सा बनी जाए। में यीशु दी ताकत दे जरिए जेह्ड़ा बी करना चाह्न्ना आं, करी सकदी आं। जि'यां बी जिंदगी गुजरे, उसगी में मसीह दी ताकत दे जरिए संभाली सकदी आं। खैर, ओहो जेहा सोचने च जे काफी वक्त गुजरी जाए, तां ओह् मिलंग जिसदी तुआकी उम्मीद निं ही। ओहो जेहा कुछ जेह्ड़ा शायद हताशा जां बेचैनी पैदा करदा ऐ, एह् गलान दी बजाए, "ओह् निं, में इसगी होर सैह्न निं करी सकदी। मेरा मतलब ऐ कि में हुन एहो जेहा होर कुछ नेईं सही सकदी।" तुं'दी रूह तो सब तो पैह्लें ही एह् आवाज निकलनी चाहिदी ऐ, "मिगी जेह्ड़ा कुछ बी करना ऐ, में उसी मसीह दी ताकत दे जरिए करी सकदी आं।" तां हुन तक साकी 12 शक्ति विचारां चों सिर्फ पंज ही मिले हन। ओह् हैन, "में मसीह दे जरिए कुछ बी करी सकदी आं, प्रभु मिगी बगैर शर्तों प्यार करदे हन।" एह् बहुत अहम ऐ। एह् इत्थै जेह्ड़े पैह्ली बारी आए हन, में उन्हां गी खरे तरीके कन्नै समझाना चांह्दी आं, पर मुमकिन नेईं ऐ। इस आस्तै असां सनेहा रिकार्ड करदे हन सारें आस्तै। "में डर च नेईं जीना चांह्दी। मेरा नराज होना बड़ा औखा ऐ, कन्नै तौले ही माफ कर दिन्नी आं। लोकां कन्नै प्यार ऐ, कन्नै उं'दी मदद च आनंद ऐ।" काश इक होर दस्सने दा वक्त मेरे अल होंदा, पर निं ऐ, कि'यां कि मिगी आपूं लगदा ऐ कि दूजे लोकां गी प्यार करना सखाना इक जरूरी गल्ल ऐ जेह्ड़ी करनी चाहिदी ऐ। साकी एह् निं भुल्लना चाहिदा जेह्ड़ा यीशु गलांदे हन, "इक नोई आज्ञा मैं तुसां गी दिंदा हां, तुस आपस च बी ओहो जेही प्यार करो जेहो जेहा मैं तुसां ने करदा हां। इस तो ही सारे मनुक्ख जानी जांग कि तुस मेरे चेले ओ।" लोकां कन्नै प्यार दी गल्ल जेह्ड़ी मैं सवेरे आखे करदी ही, उसगी खत्म करने आस्तै मैं उत्साहत करगी कि तुस पछाण दे तिन्न लोकां गी चुनो, जां जिंदगी च जिन्हां कन्नै व्यवहार ऐ, हर दिन तिन्न लोकां गी चुनो। जिसलै लोक खत्म होई जांग, तां पैह्ले तिन्नां गी पकड़ो, कन्नै हर दिन जिसलै बेह् होए ओ, इक गल्ल गी सोचो जेह्ड़ी उस बंदे च तुआकी पसंद आए, कन्नै उसगी जोरे ने गलाओ। पूरे दिन च तिन्न जां चार बारी गलाओ। फिर अगले दिन तिन्न होर लोकां गी लेई लो। इक गल्ल हर बंदे दे बारे च ते तुस सोची सकदे ओ। सारे जानदे हन कि तुस एहो जेहा बगैर कोशिश करी सकदे ओ। असां इस आस्तै कोशिश बी नेईं करदे। साकी जेह्ड़ा पसंद नेईं ऐ, उस च गलतियां असां इक तो ज्यादा कड्ढी सकदे हन। मैं तोपेआ कि जे मैं एह् कम्म प्रभु दे तरीके कन्नै करां, तां मिगी उसगी मकसद कन्नै ही करना होंग। मैं गलती तो उसदे होने दा इंतजार नेईं करी सकदी। मिगी ओहो जेहा मकसद कन्नै करना होंग। कन्नै कदें-कदें मैं सवेरे बस अपनी काफी त्यार करदी आं, जेह्ड़ी मैं जागदे ही करी लैन्नी आं। मैं अपना मूंह धोंदी आं, ब्रश करदी आं, अपना फोन अपने कन्नै लेई लैन्नी आं, कि'यां कि प्रभु जाने कुसी काल कीता, तां मैं उसी मिस नेईं करना चांह्दी। तुस लोकां दी तरह अपनी काफी बनांदे बेल्ले सवेरे-सवेरे केई बारी लग-लग लोकां दे बारे च लग-लग विचार औंदे हन। गल्लां जि'यां मिगी एह् पसंद निं ऐ, कन्नै ओह् पसंद निं ऐ। तुसां चों किन्ने जानदे हन कि शैतान सवेरे ही तुं'दे दमाग च कूदी के तुं'दे दिनें गी अपने वश च करना चांह्दा ऐ? मेरी राय ऐ कि असां कि'यां कि जरा जे नींदे च हुंदे हन, कन्नै जरा जे बोझल बी, ओह् फैदा लैना चांह्दा ऐ, कि'यां कि उसी निं लगदा कि तुस उस बेल्ले आक्रामक होंग। खैर, कॉफी दे भांडे गी पकड़े सवेरे खलोई रैंह्दी, कन्नै जैम लाए गलांदी, "चुप रेहो, ओह् बंदा मिगी पसंद ऐ, मैं उं'दे बारे च बुरा निं सोचगी।" तां एह् होर बी खरा होंग जे तुं'दे दमाग च पैह्लें तो ही उं'दे बारे च खरे विचार हन। तां मैं अपने परिवार दे बंदेआं कन्नै कुछ दोस्तां दे नांऽ कागज पर लिखी लेआं। बस, मिसाल दे तौर पर, कन्नै मैं सोचेआ कि स्हेई ऐ, मेरे शौहर दी कु'न जेही गल्ल मिगी पसंद ऐ। खैर, ओह् काफी मिलनसार हन, कन्नै दस्सां कि केई बारी मिगी एह् पसंद बी आंदा ऐ। मतलब, दस्सना चाह्न्नी आं, लोकां च केई बारी केई गलतियां होंग। जे ओह् असल च मिलनसार हन, तां ओह् अनमोल हन, पर असल च डेव च कोई दूजा दोश है ही नेईं। पर ओह् काफी आसान ऐ। पैह्लें ही गलाना ते तय कीता हा कि उस च कोई दोश निं ऐ, पर ओह् तौले घुली-मिली जंदे हन। मेरी इक कुड़ी सारा, जेह्ड़ी काफी अनुकूल ऐ अपना प्रोग्राम बदलने आस्तै, ओह् त्यार रैंह्दी ऐ। पसंद ऐ दूजे दे मताबक ढलना। काफी खरी गल्ल ऐ, जानदे ओ, मैं जानदी आं, योजना बी रखदी आं, पर उसदी तरह आराम तो निं ढली सकदी। पर मेरी जिंदगी च कुछ एहो जेह् लोक चाहिदे जेह्ड़े मेरे मताबक ढली जान। ओह् ढली जंदा ऐ। मैं घर पुज्जी के उसगी काल करी सकदी आं। जिसलै रातीं होटल च पुज्जी के उसगी काल करियै आखदी आं कि "तूं मेरे आस्तै बनाई देंगी चिली संडे?" तां ओह् गलांदी ऐ कि "हां, कैं निं? ओह् तां मैं करी सकदी आं। तुसें गी ओह् कदें तक चाहिदा ऐ?" तुं'दे आस्तै एह् सब इन्ना आसान ऐ? साढ़ी दूजी कुड़ी, सैंड्रा, उसगी लोकां दी परवाह ऐ। मैं गलाई सकदी आं कि ओह् दयालु रूह ऐ जिसगी लोकां दी परवाह ऐ। साढ़ा बड़ा पुत्तर डेविड, उसी कुछ बी करने आस्तै आखो तां ओह् करी देंगा। ओह् करवाई के ही रैंह्ग। उसगी फिरी आखने दी लोड़ निं ऐ, फिरी उसगी गलाना निं पौंदा, ओह् करवाई लैंदा ऐ। बड़ा छोटा पुत्तर रैन, जेह्ड़ा परिवार दा बच्चा ऐ, 31 साल दा ऐ, पर बच्चा ऐ। कन्नै जानदे ओ, छोटे आह्ला म्हेशा तुं'दा ञ्याणा ही रैंह्दा ऐ, चाहे किन्ना ही बड्डा क्यों ना होई जाए, ओह् ञ्याणा ही रैंह्दे हन। उसदी इक्को ही गल्ल ऐ जिदी मैं तारीफ करदी आं, ओह् अपनी मां गी बड़ा प्यार करदा ऐ, कन्नै ओह् म्हेशा मिगी सनेहा भेजदा ऐ, कन्नै लिखदा ऐ, "मेरी मम्मी ने मिगी प्यार ऐ।" तां उसगी कुछ होर करन दी लोड़ ही निं पौंदी। उस च सारा किश आई जंदा ऐ। मेरे ख्याल कन्नै ओह् एह् जानदा ऐ, इस आस्तै ओह् एहो जेहा करदा ऐ। पर ओह् मेरे आस्तै ढाल बी बनी जंदा ऐ, कन्नै इस आस्तै में काफी खास मसूस करदी आं। कन्नै मेरी फिरी चलने आह्ले कर्मचारियां च कुछ दोस्तां गी याद करे करदी ही। माइक कन्नै पैनी। माइक कन्नै पैनी इत्थै ही हन, मेरे प्रशासनक मददगार हन, कन्नै जानदी आं उन्हां पर यकीन ऐ, कन्नै जीवन च भरोसेमंद लोकां गी होना काफी वधिया ऐ। मिगी कदें फिकर ही निं रेही कि ओह् मेरे पिच्छे मेरियां गल्लां करंग जां नेईं दस्सना जेह्ड़ा चाहिदा ऐ, ओह् सारा किश कुसै गी गलांगे। तां में तुआके सिर्फ मिसाल दे करदी आं कि तुआके पछाण दे लोकां चों किहो जे लोक चुनने चाहिदे हन। इक दिन तिन्न गी लेई लो, उं'दे बारे च कुछ वधिया सोचना ऐ, कन्नै ओहो जेहा जे तुस ज्यादा वेले तक करदे रेह्, जे प्यार आह्ले विचार सोचे, तां चाहे उं'दे कुसै कम्म तो तुं'दी फिकर बधी जाए, जिस तो तुसां चिड़ी जाओ, पर तुस उं'दे बारे च खरियां गल्लां कन्नै भरे होंग, कन्नै उसकी बुरी गल्लां गी भुलाई देना आसान होंग। कि कोई गलांगा हुन, आमीन? इत्थै सारे जिन्ने बी बैठे होए हन, उन्हां गी समझ आए करदा ऐ मैं केह् गलाए करदी आं? गलाओ आमीन। सारे लोक गलाओ, "वधिया आइडिया जायस, मैं हो जेहा ही करंग।" ठीक ऐ, तां हुन अस गल्ल करदे आं तुं'दे कन्नै नंबर 6। प्रभु पर पूरा यकीन ऐ, फिकर दी कोई गल्ल निं ऐ। साकी प्रभु पर यकीन करना होंग, हर वक्त फिकर करना छड़ी के हर गल्ल गी समझना छड़ना ही होंग। मैं तुसां गी उस मोड़ पर लेआना चांह्दी आं कि समस्या पर तुं'दी नैचुरल प्रतिक्रिया होंग, प्रभु पर यकीन ऐ। जि'यां इक समस्या आई, तुसां इसदे अलावा सब तो पैह्ले कुछ निं करदे। पैह्ली प्रतिक्रिया तुं'दी होंदी ऐ, प्रभु पर यकीन ऐ। खैर, तुस सुनेआ कि कम्म च छटनी होने आह्ली ऐ, प्रभु पर यकीन, उन्हां पर भरोसा ऐ, ओह् मिगी इत्थै रखगे जां नेईं, तां ओह् मिगी वधिया ही देंगे। मिगी प्रभु पर यकीन ऐ। तुस सुनेआ ऐ अज्ज स्टाक मार्केट गिरी गेआ ऐ, पर मिगी यकीन ऐ। डाक्टर दी रिपोर्ट खराब आई ऐ, पर मिगी प्रभु पर यकीन ऐ। कल पिकनिक दी योजना बनाई ही, बारिश होने आह्ली ऐ, पर प्रभु पर यकीन ऐ। एह् कमाल ऐ, तुस किन्ना खुश रेही सकदे ओ जे तुस बस दिक्खो कि प्रभु पर यकीन करना। तुस गलांगी, "मैं केह् करी सकदी हां? फिकर तां लग्गी रैंह्दी ऐ।" तुस कदें ओहो जेहा बी नेईं गलाना। मैं अज्ज तुसां कन्नै मां दी तरह गल्ल करे करदी आं। मैं इत्थै बेही के अज्ज राती तुआकी कि'यां सोचना ऐ, ओह् सखांगी। तुसां एह् फिरी नेईं गलाई सकगे कि मिगी फिकर तां लग्गी रैंह्दी ऐ। तुसां गलांगे, "मिगी फिकर नेईं ऐ तुं'दी जिंदगी कन्नै, मैं प्रभु पर पूरी तरह यकीन करदी आं। मैं फिकर कैं नेईं करदी, कि'यां कि फिकर बेकार ऐ। बस मैं अप्पू गी परेशान करगी, कन्नै उस कन्नै कुछ नेईं होग।" फिकर उस अद्धे पहिये आह्ली कुर्सी पर बोही के हिलदे रैह्ने ऐ, जि'यां तुसां उस च बिजी रैंह्दे ओ, पर कुत्थै नेईं पुजदे। दिन दे खत्म होई जाने पर बी तुस उत्थै बेही रैंह्दे ओ, जित्थै बेही के तुस शुरू कीता हा। फिकर बस एहो जेही ऐ। फिकर तुआकी तकलीफ दिंदी ऐ। फिकर तुसां गी बमार करदी ऐ, ओह् तुं'दे स्वास्थ आस्तै नुकसानदायक ऐ। इक रिसर्च करने आह्ले ने गलाया कि 87% बमारियां साढ़ी गलत सोच कन्नै जुड़ियां होइयां न। इसदा एह् मतलब एह् निं ऐ कि लक्षण असली निं हन, एह्दा मतलब एह् बी निं ऐ होआ कि बमारी असली निं ऐ, पर प्रभु ने साकी ओहो जेहा तनाव झेलने आस्तै निं बनाया ऐ। ओहो जेहा मानसिक तनाव शायद ज्यादा मेह्नत दा इक मुश्कल दिन स्वस्थ आस्तै स्हेई रैंह्दा ऐ, पर फिकर कन्नै तर्क दा पूरा दिन तुआकी सोखी के पूरी तरह खाली करी के थकाई दिंदा ऐ। हुन बाइबल गलांदी ऐ कि फिकर ना करो, कल दी फिकर ना करो, फिकर ना करो कि तुस केह् खांगे, कन्नै केह् पीने आह्ले ओ, कन्नै तुस केह् पाने आह्ले ओ। पैह्ले प्रभु दे राज गी तोपो, उसदी धार्मिकता गी। उस कन्नै ही बाकी चीजां गी बी तुसां गी मिली जांग। कल दी फिकर च अज्ज गी ना गुजारो, कि'यां कि कल बी काफी समस्यावां लेआंदा ऐ। हर दिन संभालने दे काबिल हुंदा ऐ, पर धन्नवाद कि एह् प्रभु असां पर उस दिन गी संभालने आस्तै अनुग्रह रोजाना करदे हन। एह् ओही सिद्धांत ऐ जिसलै इस्राएली वीराने च घुम्मे करदे हे, कन्नै हर सवेरे जिसलै चमत्कारी खाना मन्ना स्वर्ग तो बरसेआ, पर ओह् तां बस इक दिन आस्तै ही काफी हा। उन्हां गी गलाया गेआ कि जे उन्हां ज्यादा कट्ठा कीता तां ओह् सड़ी के खराब होई जांग। कन्नै केई बारी लोक गलांदे हन, "मेरी जिंदगी भूसे दी तरह ऐ," तां तुं'दी जिंदगी बी भूसे दी तरह लगदी ऐ। जे अज्ज कल दी फिकर करने लगदे ओ, साकी प्रभु पर यकीन करना होंग। कैं हर दिन च इक बारी कल गी समझना छड़ी देओ, अज्ज आस्तै प्रभु दा शुक्रिया करो। जानी लियो, जेह्ड़ा तुआकी अज्ज करना ऐ, जेह्ड़ा कुछ बी करना ऐ, ओह् कम्म तुआकी दिंगे। हुन मैं पूरी रात बेही के आखां कि फिकर ना करो, फिकर ना करो, कन्नै तुस सारे मेरे कन्नै सैह्मत होंग कि एह् खरा विचार ऐ। फिरी तुसां घर जाई के फिरी फिकर करगे कि मिगी चिंता ऐ, मिगी चिंता ऐ, मिगी चिंता ऐ, तां में इक व्यवहारक मनुक्ख आं, प्रभु अल हमेशा जानी आं, "स्हेई ऐ प्रभु, में फिरी फिकर दे बारे च उन्हां गी सखांगी। में उन्हां गी केह् आखां कि उन्हां गी असल च मदद मिले, कि ओह् टिल्ले तो इकदम पार होई जान।" कन्नै में दसदी आं कि मिगी जीवन च केह् मिलेआ ऐ। में इक्को ही गल्ल जानदी आं जेह्ड़ी इकदम सटीक कन्नै मतलब दी लगदी ऐ। मेरी राय च असां फिकर करना तां ही छड़गे जिसलै असां उसगी काफी वक्त तक करी के समझी जांग कि उस कन्नै कुछ बी निं होने आह्ला ऐ। तुं'दे गी शायद उस च 5 साल लग्गन जां शायद 10 साल, पर उम्मीद ऐ कि ज्यादा वक्त निं लग्गा। मिगी तां उस च 40 साल लग्गी गे। उम्मीद ऐ कि तुसां मेरे तो ज्यादा स्याने ओ, पर ईमानदारी कन्नै मिगी तां इस आस्तै कगार पर खड़ा होना पेआ। मेरी राय च केई बारी असां आपूं च डुब्बी रैंह्दे हन कन्नै एह् सोचने लगदे हन कि असां अपनी समस्यावां बारै ज्यादा सोचगे तां उन्हां गी समझी जांगे। पर सच्च तां एह् ऐ कि केई बारी लगदा ऐ कि हल एह् ऐ, पर कुछ बी समझ निं आंदा। असां जानदे ही निं कि साकी कुछ निं आंदा। ज्यादा वधिया हुंदा ऐ कि अस प्रभु द्वारा कुछ दिखाने दा इंतजार करदे, जिसलै साकी पूरा यकीन ऐ कि साढ़े मनै च स्हेई गल्ल ऐ, कन्नै साकी प्रभु पर यकीन बी ऐ। चलो दिखदे आं कि नीति वचन 3 आयत 5। में तुसां कन्नै गल्लां गी समझने दे बारे च गल्ल करना चांह्दी आं कि इत्थै अज्ज ज्यादा स्याने लोक हन। में केह् पुच्छे करदी आं कि इत्थै ज्यादा स्याने लोक हन? में तुसां कन्नै गल्ल करने आह्ली आं चीजां दे समझने दे बारे च। केह् इत्थै अज्ज कुछ ज्यादा स्याने लोक बैठे हन? हो, में केह् करने वाली आं, में केह् करने वाली आं, केह् करने वाली आं हून में? मेरा तां एह् मन्नना ऐ कि इत्थै कुछ खास दानव हन जिन्हां गी भेजेआ गेआ ऐ असां सारें आस्तै। कन्नै ओह् इत्थै ही बेही गे हन। कन्नै कन्ना च फुसफुसांदे हन, "तुसां केह् करग? केह् करगे तुस? तुस केह् करगे हून?" कन्नै जे उन्हां गी तुसां तो प्रतिक्रिया नेईं मिलदी, तां ओह् तुं'दे दोस्तां दे जरिए गल्ल करंग। खैर, तुं'दी हालत दा पता लग्गेआ, तुसां केह् करने आह्ले ओ? तुसां केह् करने आह्ले ओ हून? लोकां दी बेवकूफी आह्लियां गल्लां सुनी के हैरान हुंदी आं। ओह् तुं'दी समस्यावां गी बधांदे हन। तुसां अपनियां समस्यावां गी भुलाना चांह्दे ओ, कन्नै ओह् तुं'दी समस्यावां गी बधांदे हन। अस अपने शैह्र दे अखबारां च लग-लग गल्लां पर लग-लग खबरां पढ़दे रैंह्दे हन, कन्नै में गलांदी, में हैरान हुंदी आं कि ओह् मेरे बारे च लिखना चांह्दे हन। में तां निं सोचदी कि में उन्ना जरूरी आं कि ओह् मेरी कुछ गल्लां छापदे हन। ओह् जेह्ड़ा कुछ बी छापदे हन, कोई बी ओहो जेहा करी सकदा ऐ, उसगी तां ओह् नेईं छापदे, पर में केह् करां? तां छापी दित्ता। तां कुसै ने गलाया कि दूजे दिन में तां बस, जानदे ओ, कुछ खुशनुमा करे करदी ही। में तां बस अपने नाखून बनवाए करदी ही। कुड़ी ने गलाया, "वाह, तुसां तां अजकल सुर्खियां च ओ।" में गलाया, "ओ सच्ची? में तां उस पर ध्यान निं दित्ता। मिगी तां पता ही निं आ।" तां उ'न्नी गल्ल शुरू कीती, कन्नै में गलाया, "जानदे ओ, में अपनी मशहूरी दी जिम्मेदार निं आं। ओह् प्रभु दी समस्या ऐ। कन्नै जे ओह् मेरे बारे च गल्लां करना चांह्दे हन, तां मेरे बारे च करन देओ। में अपना दिल जानदी आं, में जानदी आं में कु'न आं। में उन्हां सारियां गल्लां च अपना वक्त बर्बाद निं करने आह्ली।" हून में उस जगह ते पुज्जने च लंबा वक्त लेआ, कि'यां कि सालां तो परेशान ही कि ओह् शायद गलत गल्लां लिखी देंगे। में परेशान होई जंदी, उत्थै जाई के संपादक कन्नै गल्ल करने आस्तै त्यार ही। में इस आस्तै बी त्यार ही, कन्नै उस आस्तै बी। कन्नै जानदे ओ कि इस कन्नै मेरी परेशानी बधी, कन्नै शैतान बस हसदा रेहा। जानदे ओ कि हून में हस्सी के शैतान गी परेशान करदी आं, कन्नै तुआकी बी ओह् सिक्खना चाहिदा ऐ। दूजेआं दा तुं'दे बारे च गल्लां करना खरा निं लगदा, पर अज्ज रातीं में तुआकी दस्सना चांह्दी आं कि ओह्दी फिकर करना तुं'दा कम्म नेईं ऐ, कि'यां कि तुस अपनी मशहूरी आस्तै जिम्मेदार निं ओ। प्रभु हन, जे तुस उन्हां गी अपने नांऽ दा जिम्मेदार निं बनाया, तां अज्ज रातीं ओहो जेहा करी देओ। प्रभु, में तुआकी अपनी प्रतिष्ठा दिन्ना हां। लोक जेह्ड़ा मिगी आखदे हन, में ओह्दे बारे च सोची के जीवन नेईं गुजारना चांह्दा। में जेह्ड़ा हां, उसदे आस्तै आजाद रैंह्ग, कन्नै तुं'दी अगुवाई च ओही करंग जेह्ड़ा तुस मिगी करने आस्तै गलांगे, चाहे लोक कुछ बी सोचन। में आखी सकनी आं कि हर कोई हर वेले कुछ निं कुछ सोचदा रैंह्दा ऐ। भरोसा करना, कन्नै भरोसा करना, कन्नै प्रभु पर आत्मविश्वास रहे, पूरे दिलै कन्नै, कन्नै के दमाग, प्रभु पर पूरे दिलै कन्नै, दमाग कन्नै यकीन रखना, अपने अंदाजे कन्नै समझ पर यकीन निं रखना। जानदे ओ कि में अनजान बनी के आरामदेह रैह्ने आस्तै उत्साहित करे करदी आं। असल च उलझे सवालां दा होना बी प्रभु पर यकीन दा ही इक हिस्सा ऐ। ते केइयां अल सवाल हन जिंदे जवाब चाहिदे, पर जे ओह् जवाब मिली गे, तां प्रभु पर यकीन करने दी लोड़ ही नेईं ऐ। तां जे तुस जीवन दे उस मोड़ पर ओ जित्थै जवाब नेईं हैन, तां तुं'दे अल प्रभु पर यकीन करने दी काबलियत ऐ। कुसै ने मिगी उस दिन बी गलाया, कन्नै में रोज सुनदी आं कि असल च ओह् मेरे कर्मचारियां चों ही कोई हा, कन्नै म्हान प्रभु दा बड़ा चेला हा। उस वक्त जेह्ड़ी हालत ही, उन्नी गलाया, "जानदे ओ कि इस च प्रभु पर यकीन रखने दे सिवा कुछ बी नेईं ऐ।" कन्नै ओहो जेहा में केई बारी गलाया है। केई लोक ओहो जेहा गलांदे हन, पर जिसलै उन्ना ओहो जेहा गलाया, में सोचेआ, "जानदे ओ कि शर्तिया इस वाक्य कन्नै प्रभु परेशान होंग। प्रभु पर भरोसा रखने दे सिवा असां कुछ निं करी सकदे।" जि'यां एह् साढ़ा आखरी प्रयास हा, असां बाकी सारा कुछ करी लेआ। कन्नै साढ़े अल हुन एही आखरी चारा बचेआ ऐ, प्रभु पर यकीन। कन्नै मिगी निं लगदा कि उं'दा एही मतलब हा, पर मेरी राय च साकी एहो जिहियां गल्लां करन दा तरीका बदलना चाहिदा ऐ, कन्नै समझना चाहिदा ऐ कि साढ़े अल प्रभु पर यकीन रखने दा सब तों बड्डा हक ऐ। प्रभु पर यकीन, एह् गलाना किन्ने आदर दी गल्ल ऐ। चाहे कुछ बी समस्या तुं'दे जीवन च होए, में प्रभु पर यकीन करदा हां। प्रभु मेरे ने प्यार करदे हन, मिगी डर च नेईं जीना ऐ। प्रभु मेरी तरफ हन, कन्नै प्रभु गी अपनी समस्यावां देई दित्तियां हन। प्रभु मेरी तरफ हन, में अपनी परवाह छड़ी के प्रभु मेरी हालात सुधारगे। में आनंद दी जिंदगी जिए करदी हां, बड़े आनंद ने। में निं जानदी तुआकी एहो जेहा सौदा होर कुत्थै मिलग। मतलब, मिगी तुआकी इक गल्ल दस्सने देओ, जे अस सुनेआ ऐ कि कस्बे च इक कंपनी ऐ जेह्ड़ी $500 लेई के साढ़ी सारी समस्यावां लेई लैंदियां न। मतलब, असां बस इन्ने ही मूर्ख हन, असां कतार च लग्गी जांग, पैसे चुकांगे, उन्हां गी अपनी समस्यावां दिंगे, कन्नै ओहो जेहा इस उम्मीद च करंग, हताशा दी उम्मीद च कि गल्ल बनी जाए, कन्नै असां अंदर ही जाई के उन्हां गी गलांगे, "एह् मेरी समस्या ऐ, एह् कन्नै एह् सारियां दूजेआं दी ऐ, कन्नै एह् हन $500, उन्हां गी रक्खो।" कृपा, तुस ओहो जेहा प्रभु कन्नै करो, मुफ्त, रोजाना। पर उं'दे म्हान हत्था दे अग्गें साकी नम्रता कन्नै ओहो जेहा करना होंग। पवित्र कताब पतरस च गलांदी ऐ, "प्रभु दे म्हान हत्थां च नम्र रहो, जिस कन्नै ओह् वक्त आने पर तुसां गी उप्पर चुकगे।" कन्नै अगले ही वचन च गलांदी ऐ कि अपनी सारी फिकर उस पर छड़ी देओ। असां तां तक फिकर करना निं छड़दे जिल्ले तक असां च घमंड हुंदा ऐ कि अस अपनी समस्या गी असल च सुलझाई सकदे हन। तां जे तुं'दी समझ च निं आया ऐ, तां में तुआकी कुछ दस्सना चांह्दी आं, कन्नै में कुसै दी बेइज्जती इत्थै निं करना चांह्दी, कन्नै इत्थै दे लोकां कन्नै गल्लां निं करे करदी आं। टीवी पर मिगी दिक्खने आह्ले हर दर्शक कन्नै गलाए करदी आं, जेह्ड़े सीडी सुने करदे हन, डीवीडी दिक्खे करदे हन, तुस अपनी जिंदगी चलाने लायक स्याने निं ओ। कन्नै में बी निं आं। प्रभु साढ़ी देख-रेख करना चांह्दे हन। असां दे रुकने तक ओह् शुरू निं करंग। तुस मेरी गल्ल सुनियै अपनी सारी फिकर उस पर छड़ी देओ, कि'यां कि उन्हां गी तुं'दी फिकर ऐ। असां अपनी देख-रेख करना छड़ी देन, तां ओह् साढ़ी देख-रेख करनी शुरू करी देंगे। तां मशवरा दिंगी कि अप्पू दी देख-रेख तो छुटकारा पाओ, रिटायर होई जाओ, कन्नै रिटायर होने दा जश्न मनाओ, कन्नै जिंदगी दा आनंद लेओ। लोक रिटायर होने आस्तै उत्सुक रैंह्दे हन। में दस्सां कैं? मिगी खुशी ऐ कि में अपनी देख-रेख करने तो रिटायर होई गेई आं। फिकर करने तो कुछ निं मिलदा, पर उस तो परेशान तां होई जंदे हन। एह् तुआकी चिड़चिड़ा बनांदा ऐ, तुं'दे मेल-जोल च मुश्कल पैदा करदा ऐ, तेजी तो उम्र बधांदा ऐ, हर तरह दी स्वस्थ समस्या पैदा करदा ऐ, कन्नै इस तो जरा बी भला निं होंग। हुन में केह् करां? फिकर तां लग्गी रैंह्दी ऐ ना। तुस एह् ना आखो, नमां कबूलनामा ऐ, मिगी फिकर निं ऐ, मिगी फिकर नेईं ऐ। उस दिन च 100 बारी गलाओ, "मिगी चिंता नेईं ऐ, मिगी यकीन ऐ प्रभु च।" समस्या दा पैह्ला जवाब प्रभु पर यकीन ऐ। खैर, में प्रार्थना दी शक्ति च यकीन करदी आं, कन्नै तुसां बी करदे ओ। जानदी आं, शायद तुसां चों केइयां गी विचारां दी समस्यावां होंग, इस आस्तै में हल्ले प्रार्थना करे करदी आं। यकीन ऐ कि उस कन्नै मदद मिलग। म्हान प्यो प्रभु, असां यीशु दे नां पर आए हन, इस नां कन्नै प्रार्थना दित्ती गेई ऐ। इस कन्नै अस फौरन तुसां कन्नै पुजदे हन। तां इस वक्त असां तुं'दे अग्गें हन, साढ़े हर दर्शक दा दमाग नमां करन च मदद करने आस्तै में प्रार्थना करदी आं। उन्हां गी नुकसान पुजाने आह्लियां गल्लां उं'दे दमाग च, तां उन्हां गी अनुग्रह देओ प्रभु, जिस कन्नै ओह् गलत विचारां गी डुबाई सकदे हन, कन्नै कोई फैदे दी, कन्नै खरी गल्लां गी चुनो, सोचने कन्नै उन पर ध्यान लाने आस्तै। उन्हां गी एह् दस्सो कि तुं'दी मदद कन्नै एह् गल्ल मुमकिन होई सकदी ऐ, कन्नै ओह् एह् करी सकदे हन। यीशु दे नांऽ कन्नै में एह् पुछदी आं, आमीन। प्रभु आशीष देन, तुं'दा जीवन खरा बीते। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।